करके मोरो झोंके जोहार। अरे करिया भांटा झन खाबे रे टूरी। काबर? हैं? काबर? अरे पेट ही करारी हो। सही में का? अरे करिया डौका झन बनाबे रे टूरी, घर घर खाबे गारी हो। करिया भांटा मैं खाहूं रे टूरा, आय? तेल म दुहूं बघार रे। अच्छा। करिया भांटा मैं खाहूं रे टूरा, हाँ। तेल म दुहूं बघार रे। जब तोर असन डौका पाहूं रे टूरा, डंडा में दुहूं सुधार। अभी के कहीं नहीं हो संगवारी। पाँव परत हँव भांचा। अरे! ओए! भांचा वाला। कैसे? 11 बजे के पहुंचे हन। हाँ। अउ तैं अभी भांचा ला देखत हस? या, जतकी बेर में आहूँ ततकी बेर पाँव पर सकथँव। कस रे? ये भांचा हे? हाँ, ये हमर भांचा हे। नहीं होय यार। हैं? नहीं होय। एला नी जानस, कोन हे तेला? कोन हे जी? ए, आज नी चिन्हे हस? अरे नहीं चिन्हेंव यार। सही कथस जी। कोन हे? ये तोर दाई डौका हे। हरामखोर कहीं के। कस रे? अइसे नहीं बनिस। मोर उमर ला देख, अउ एकर उमर ला देख। कतका का फरक पड़त हे? आय, ऊंच ले देखे ल नहीं हे भैया। कैसे? आजकल दतकी नोनी ला बाप कह देथे। ऐसे? त कैसे? कैसे हो मोर बाप होही रे? कैसे नहीं होय? कैसे होही? ते सबले बड़े कोन ला मानथस? मैं हा? हाँ? मैं शंकर भगवान ला शंकर भगवान ला? हाँ। अच्छा, ओकर बाई ला? अरे माँ कथों। अउ ओकर डौका ला? पिताजी कथों। पिताजी कथस? हाँ। त इही हमर दाई डौका ए। अइसे? ए जी, भगवान बरोबर हे नहीं। हाँ। अउ लइका के समान भगवानेच होथे ना। भगवानेच होथे यार। त ई हमर दाई के डौका ए। अइसे? अरे पाँव परे लाग यार। हाँ। पाँव परत हों पिताजी। पइसा दे देना, बाबा जी ठुल्लू खाही। बस! बाबा जी के ठुल्लू खाही कहत हस। लाभाराम। ओए। ओइसे नइ कहे जाय यार। कइसे कथे? अरे, नता गोता ल घलुक देख के कहे लागथे। सही बात हे। लाभाराम। ओए। सुंदर एक काम करथन। कइसे? अरे, नवरात्रि चलत हे। हाँ। पहिली माँ के जय बोला लेथन। जय बोलाबो। हाँ। सही बात हे भइया। हाँ। जय बोलाना, ओकर ले बड़े तो कोई नहीं हे भइया संसार में। हे तो जगदम्बा माँ हे संसार में। हाँ। हे नहीं का? बिल्कुल। तो पहिली तैं जय बोला ले भइया। मैं जय बोलाहूँ? हाँ। ले चल ठीक हे। चल ठीक हे। देखो दाई ददा हो, भइया हो, दीदी हो, भांची हो, तुंहर मन के पाँव परत हों दाई हो। बाकी ना ये जय बोलाही बेंदरा मुड़ा के टूरा, अभी जय नहीं बोलाना हे। देखो दाई, जय नहीं जय बोलाहू निरट्ठा निरा सिंह। भले इहाँ पइसा लेके नहीं जाहूँ, फेर एक एक ठा साड़ी दूहूँ। देखो भांची, एक ठो सलवार सूट दूहूँ, हैं? बाकी जय नहीं बोलाना हे। देखो भइया हो, तुंहर पाँव परत हों, जय बोलाना नहीं हे। तुमन ले एक एक ठा चड्डा दूहूँ। हैं? बाकी एक एक ठा ले लूहूँ ना जी। हैं? नहीं का? चल ठीक हे, बाकी जय बोलाना नहीं हे भइया हो, हैं? ए! ओए, नेवता हो गे भइया। हो गे? हो गे, ले चल। चल ठीक हे, मैं जय बोलात हों। चल, जय बोला ले भइया। बोलो शंकर भगवान की, दुर्गा मैया की, लंबोदर महाराज की। लगाव करे। अरे, ओमे मोर का गलती यार? अरे, जय बोलाय बर सकत हों, एमन जय नहीं बोलत हे, मैं काय करहूँ? ये काय जय बोलाय सकबे रे बेंदरा मुड़ा के? अरे, बेंदरा मुड़ा लिखा हे रे, बांदू मुड़ा लिखा हे, देख। हे, हमर उड़ीसा में बेंदरा मुड़ा कथे हमन। ओहो। सुनत रह। कइसे? एको झन दाई ददा भाई बहिनी मन जय बोलाइस? नहीं बोलाइस यार। नहीं बोलाइस। आजकल बाबू घूस दे लागथे, घूस। काय ले लागथे? घूस, घूस, घूस। अरे घूस देने लेके संगवारी, हैं? जेकर श्रद्धा रथे, वो ऑटोमेटिक जय बोलाय लगथे। हट! हाँ। वो हिसाब से बाबू नरेंद्र मोदी आज जीत गे। हमर उड़ीसा में का किहिस के 10-10 हजार रुपया डालत हों। साले आज तो नहीं डाले रे बाबू। ते का उड़ीसा के प्रचार करे बर आहे रे। ते कइसे उसने जीते बर हे? ते दे नहीं तो काला जीतबे। अइसे। ए, सुनत रह कइसे जय बोला। ले चल। देखो दाई ददा हो, इज्जत के सवाल हे, अइसे जय कर लो के दुर्गा मैया जाग जाय। अउ ये काय कथे जी? काय कथे? सोहागपुर गांव हे। हाँ, हाँ। उमंग हो जाय भइया। बिल्कुल, बिल्कुल। हे नहीं का? बोलो दुर्गा मैया की जय। बोलो कान्हा भैरव की जय। गांव ग्राम ठाकुर देवता की जय। अउ अपन अपन की। काय? काय अपन अपन की? नहीं बनिस का? ओइसे नहीं कहा यार। कइसे कथे? अपन अपन काय कहत रहिथे? दाई ददा का। हाँ, ओइसने नहीं कहा था। बोलो चंडी मैया की जय। लाभाराम। ओए। ओतका बेर के आहे हस? सही बात। ये मतलब चिन्हत हस? एको झन नहीं चिन्हों मैं। अइसे? हैं। वो देख बइठे, पिताजी मन बइठे हे। उन लोग पीते हैं। ए बे, पीते हैं कहत हस। पिताजी कहत हस तो पीते हैं कहत हस। अच्छा। एती आ, एमन माता जी हे। ये मन माते हैं। ओहो। माते हैं नहीं कहे यार। हैं? माता जी हे, माता जी। माता जी हे। हाँ। हैं, हैं। देख लाभाराम, हाँ। सुंदर हमन दूनों भाई आत हन, हाँ। हंसी मजाक में भुला जात हन। सही बात हे। तेकर हम सरस्वती माँ ला बुला लेथन, ओकर बाद आगे बढ़बो। त ओकर लोग लइका नहीं पूछत जी। अइसे? ले चल रे भाई, कइसे पूछना हे? चल पूछ। ओमन शंकर भगवान, एमन पार्वती। पार्वती। हे नहीं का? हाँ। एदी कोन, एदी, हैदी, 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 हाँ। अच्छा, अच्छा। एला के हे? ये कोन हे? ये तो कार्तिक महाराज हरे। ये संसार के घूमने वाला कार्तिक भगवान हे। हाँ, कार्तिक महाराज हे। तोर मंजूर कति दहा हे? यो हाँ। चरे बर गे हे अभी। चरे बर गे हे। हाँ। या। ये हा कोन हे, ये हा? यो हाँ। मोटल्लू हा। एला कहत हस? हैं? ये तो गजानन स्वामी हरे जी। ये हरे जी। हाँ। तोर चारों ठा हाथ हा कति दहा हे? या, अगल बगल। अइसे का? तब कइसे? अउ तोर सोंड़ हा कति दहा लामे हे? वाह। ओला घर में राख के आहे। अइसे का? अउ तोर चुटी मुसवा कति करा हे? खेत खेत में धान काटे बर गे हे। हरामखोर कहीं के, सब ले कइसे चैन चैन के पूछत हे। चल पहिली सरस्वती माँ ला बुला। चल भइया, चल। चले। आशीष के भंडार हे। जौन पड़े हन ओकर शरण मा, बारे बारी जोहार हे। जोहार हे। तो वाह रे पुतरी माटी के। माटी के। तो वाह रे पुतरी माटी के। माटी के। अउ अइसन करे गुमान। गुमान। एक दिन मैना उड़ी भगाही। भगाही। रहि जाबे परे उतान। उतान। तो इंदिरा के आँखी पलटा खागे। पलटा खागे। तो इंदिरा के आँखी पलटा खागे। पलटा खागे। अउ अति दान के शौक करी। शौक करी। गौतम ऋषि के घर जाए बर। अब ये चंदा ला संगवारी धरिस। संगवारी करिस। अब एला देख। अरे वो तो 11 बजे के आए संगवारी। अब स्कूल में मस्त खाना वाना खा करके मस्त सुते हन। अब ये टूरा ले हवो घासी डाटे छे। रे! ए लाभाराम, ए लाभा, खड़े खड़े ओंघाथस। मारथस रे सारा। बैठ। कोन ला सारा कथस रे? कोन ला सारा कहे? तोला केहेंव सारा। वाह, कस रे? हमन दूनों कोई काय काय अन? आय? दूनों भाई काय काय अन? ते डौकी मैं डौका। बे! एती आ तो। कस रे? आय। मैं यहाँ चिल्ला चिल्ला के मैं माता मन ला बलात हों, हाँ। अउ ते खड़े खड़े काय करत हस? निंदत रहेंव। काला? आय? काला निंदत रहे? खेत मन के धान ला। खेत मन के धान ला। लुए के लइक होगे, अब यहाँ खेत मन के धान ला लुवत हे। हैं? जा देखबे काकरो खेत ला, एसो के साल में छत्तीसगढ़ ओडिशा में हाँ। अइसे सोबना ह उपज देहे दाई हो, जइसे धान ह निकलत हे, सोबना घला निकलत हे। देख रे बाबू, हमर डहर नइ होय, नहरा पसी गांव में होथे। लाभाराम, हाँ। सुंदर में हे सरस्वती माँ ला बुलाए हों। अब ते यहाँ खड़े खड़े ए करथस। अरे कुछ बोल देथों, त मोला वहाँ सारा कथस। एती आ। कइसे? कस रे? नी बनिस। तोर बाप मोर बाप हे। मोर बाप तोर बाप हे। सही बात हे। तोर दाई मोर दाई हे, मोर दाई तोर दाई हे। तोर बहिनी मोर बहिनी, मोर बहिनी तोर बहिनी हे। हैं? तोर दाई हा मोरे दाई हे। एकच हे। तोर बहिनी मोरेच बहिनी हे। एकच हे। अउ तोर भौजी मोरेच भौजी हे। भौजीच हे। तोर काकी मोरेच काकी हे। तोर डौकी मोरे डौकी हे। ओए! हरामखोर कहीं के। कस रे? आय। माँ बाप एक होथे संगवारी, भाई बहिनी एक होथे, हाँ। काकी काका मामी मामा, हाँ। ये सब एक होथे। सही बात है। अपन के सात भांवर के बड़े भी हे। हाँ, हाँ। अपन हे, कोई दूसरा के नहीं हे। सही बात है भैया। वाह। बुलक गे रहेव का? सब ला जानत हव, बुलक गे रहेव। लाभाराम, हाँ। ए सोहागपुर के जतका ये गंगा बइठे हे। बइठे हे। एमन काय कहत हे? काय कहत हे? अरे बांधोमुड़ा ले आए हे, वो कुछ बोल डरिस। अच्छा। अउ छेलकोबेड़ा ले आए हे, वो कुछ नहीं बोलत करके। अच्छा। अरे कुछ एमन बोले ल कहत हे। तोर मुंह ला जोहत बइठे हे। एमन ह एकर घर में खाए पिए बर नहीं मिली। ए! खाए पिए वाला तोर जइसे नहीं हे संगवारी। हाँ। राम नाम में आलसी अउ भोजन में तैयार हो जाथे। अइसे का? चल जय बोला। तो कुछ भजन सुने बर कहत हे। हाँ। अरे का पूछे मोला, भजन कोता करक भजन सुनबे। अच्छा। दुकालू यादव हा हमर घर में आ, मैं भजन सुनात अउ सीखे ततका संसार ह बगरे। अइसे? जय जी। मतलब दुकालू यादव के घर गुरु हस। गुरु। ते लिख के देस। ते। अउ स्वर ला घलो तेही बना। सब चीज मैं बनाए हों। ते ले तो रे बाबू, सुना। एक आध ठक मोला भजन सुना। अइसे। हाँ। सुनत रह। हाँ। हो मैया मुन्नी बदनाम होगे। हरामखोर। अइसे। अबे सही कहत हों काय, ये लेखक होही दुकालू यादव के जतका गाना लिखे, प्रसारण करत हे कहत हों। त कस रे? आय। कोती मैया ह बदनाम होगे लिखाथे। आजकल बाबू, हाँ। नानुक लइका ह कहाथे, नानुक लइका जानत हे, नानुक मोबाइल ला धरे हे। हाँ। अउ आनी बानी भगवान कोन कोन हे जानथस? कोन कोन हे? शाहरुख खान, हाँ। आमिर खान, तोर कादर खान, हाँ। अउ कहीं कहीं खान पियन। वाह, काय खान पियन रे? उही मन तो भगवान हे। बाबू रे, तोर चुलुक लगे हे। आए। दू ठन मास्टर का। हाँ, इकरे घर। हाँ। ये हती जी रोगहा गतर के, हाँ। ओ दे मास्टर, ओ दे, हमर माइक मास्टर। वो आती क्या? तो मन आज के जमाना में भगवान हे भैया। देख संगवारी, जानथस? अब पाछू का रे? काय हे, अउ कहा था रे? डार्लिंग धुन काय के हे? डार्लिंग? हाँ? जा देखबे छेरी देवी के, हेमा मालिनी के। हेमा मालिनी के हवा? हैं? हेमा मालिनी के। सबके फोटो जटके हे, जटका डारे हे। वा जीवन में संगवारी, आजकल देखबे घरों घर। हाँ भैया। अरे अभिनेता मन के फोटो टंगा हे। सही बात। जोन हमर जो ज्ञान के देवैया हे, हाँ, हाँ। एकर मन ल हमन कोई पूछन नहीं। नहीं हे भैया। चल संगवारी, मोला ऐसे कथा सुना, हाँ। लेकिन मैं आनंद हो जाऊं, मोर संगे संगे बैठे दाई ददा मन खुश हो जाए। सब खुश हो जाए। अरे चल। ले चल, ठीक हे। हाँ। ले सुनत रहा। हाँ, सुनत हों। मन मा बांधे के राखे हवं गा। मन मा बांधे के राखे हवं गा। मन मा बांधे के राखे हवं गा, कोई हमर मधुबन बा। सोचे हंव बताहूं तोला, सोचे हंव बताहूं तोला, होवय नहीं मोला। बइहा तोर बर सौगन बा, मन मा बांधे के राखे हवं गा, बइहा तोर बर सौगन बा। सुने थस मोतीराम? सुना, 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 सुना। तोर बाई ला तोर भाई खींचे, अउ गली गली घुमाए। देखत रह गे दाई ददा मन, अउ तोर दाई ददा। हरामखोर कहीं के। कस रे? काय? ए, कति करा मोर बाई ले मोर भाई खींचत रहिस रे? खींचिस हे, खींचिस हे, खींचिस हे। अरे, आज नौवां रात हे बाबू रे। कैसे? जेकरा जात हे तेकरा मोला बदनाम करथस। तोर मोर दार कभू नहीं गले। आए? तोर मोर दार कभू नहीं गले। वो तरिया के पानी में गलही दार हे। ते चले जा बाबू, जैसे बांधो मुड़ा से आए हस, वैसे चले जा। नी राखस? तोला ये कनी रखों। राख ले। अरे नहीं रखों। पछताबे सोहाग पुरे बाबू। अरे तोर मुंह ला काला कर। देन कोयला दे, कोयला। कोयला दे ना। कैसे करबे? मुंह में लगाहूं। अबे, मुंह में लगाहूं करत हस। मैं अकेला कार्यक्रम दूहूं, मोर संगवारी मन बैठे हे, एकर संग में जा। भागहूं जा। अरे भाग। वो खा के मत कर, छठा दूं मैं। राख ले। नहीं रखों। एक बेर। नहीं रखों। नहीं रखस? नहीं। ते जियत रहे पाड़े, तोर चाक माटी माढ़े। अब देखा तू। ते मर गए पाड़े, तोर चाक माटी घलो सिरा। बस! ये कोन गांव हे बाबू, जानथस? सोहागपुरे, आधा बस्ती हे रे बाबू। वो बस्ती गुल्ला कहात कहा जाहूं बाबू? एती ले बनाहूं ना भूषण ला, तोला आज का ठठाही। लेग दिही उत्तर प्रदेश, तोला बेच दिही रे बाबू। जियत रहे हीरा, तो चाहा में बोर बोर के खात रहेंव खीरा। सर्दी नहीं पकड़िस? जे दिन ले मर गे मोतीलाल, तो कुकुर के पोटा घलो नहीं। एती आथस रे, एती आथस। हरामखोर, जैसने नहीं तैसने मोर जगह जगह बेइज्जती करत हे। लाभ हराम। ऐसे हे। अरे, कोई जगह जाथन ते कथस ते कथस, लेकिन ये मोर गांव के तीर में, मोर कुम्हार बस्ती में, तैसे मोला बोलत हस। त तुंहर मन के दू ठन जात काबर राखे हो जी? ओला नहीं कहत हों। साले कति कर मोर बाई ल खींचत रहिस रे। हैं? कति कर खींचत रहिस? ये खींचत रहिस, खींचत रहिस। ते देखे हस? मैं देखे हों खींचत। सबूत दिखाबे? मैं सबूत हों। अच्छा? ये नानुक लइका घला सबूत हे। ये जतका मोर परिवार जतका हे ना, अतका पूरा सबूत हे। अरे बाबू, ये मोरे का सर्कल में आथे रे, वैसे मत कर, मोर बेइज्जती मत कर यार। कैसे होथे, चल बता। सुनत हस? हाँ। ते नहीं समझे मोतीराम, तो दाई ददा भाई बहिनी मन बैठे ते का समझही? अरे वही ले तो कहत रहेंव यार। तोला समझाय लागही। बिल्कुल समझाय लागही। कति करे के बात हे जानथस? रा, रा, रा। 4 बेद, 6 सास्त्र, 18 पुराण, 9 व्याकरण। हाँ। ये कति करे के बात हे? ये तुंहर चूल्हा पाठ। ए, चूल्हा पाठ वाला। चल बता। ये सतत जुग द्वापर के बात हे भैया। ऐसे? कैसे होइस जानथस? का होइस? अन राजा, पन राजा। अच्छा। दोनों भाई रहिन हे। तो दुर्योधन ह जादा धन दौलत ला पा जाहूं, अतका चीज ला पा जाहूं कहिके एक टिकली पैसा कौड़ी धन दौलत नइ दंव किहिस। कोन हे? राजा दुर्योधन ह। अच्छा, अच्छा, अच्छा। कोन ला? पंडवा मन ला। पांचों पंडवा मन ला। अउ सम्मर रसदारी कोन हे? कोन हे? राजा दुर्योधन। ऐसे? तो का कथे बाबूजी? बता। मैं आज दिन तक ले कुछ नहीं दों ये मन ला। अच्छा, अच्छा। जे पासा ला जीत जाही, हाँ। ते राज करही, जे पासा ला अगर नहीं जीतही, ते इहाँ से भगा जाही। मतलब बनवास चल जाही। बनवास चले जाही। ऐसे। ऐसे करिस भैया। हाँ, हाँ। अब पूरा समाज ला सकल डारिस। अच्छा। महासभा सकल जाय, जैसे हमन अब आए नाचे बर दाई ददा भाई बहिनी मन बैठे, तैसे ढंग के। बिल्कुल संगवारी। अब सकलाय रहे सबो झन। हाँ। अब मामा सौकड़ी ल बला लिस, का कथे? का कथे? त ओकर गोंटी ह का करिस जानथस? का करिस? मामा सौकनी के ओकर बाप के हड्डी ला वहे बनाय रहिस। अच्छा। कपटी चाले बर पासा बनाय रहिस। पासा बनाय रहिस। अच्छा, अच्छा, अच्छा। के पंडवा मन हार जाय, हाँ। अउ 14 साल ले बनवास भी चले जाय। ऐसे का? ऐसे बनाय रहिस भैया। हाँ, हाँ। तो मामा सौकनी ला कथे, देख कैसे जे गोटी चालबे भंजा। मामा, तो पूरा चीज जहिजाद मोर हो जाय कहिके आँखी मारते रहे। ऐसे। अउ धरिस भैया, ऐसे गोटी चालिस मामा सौकनी। हाँ। चालते चालते फट मारिस। पूरा संपत्ति दुर्योधन डहर पर गे। चालते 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 पूरा संपत्ति हार गे भैया। हाँ, हाँ। अउ हारे के बाद में का कथे? का कथे? अरे तुमन तो माईलोगन असन बैठे हो, कोई एके झन बोल सकत हो का किहिस पंडवा मन ला? अरे वो तो राजा के दास हो गे रहिस। राजा के दास हो गे। अरे बोले का जरूरत? का जरूरत रहिस? हाँ। तो वो समय में एक शब्द नहीं बोले सके भैया, पूरा सिरा गे ओकर मन के हर चीज ह। अच्छा। एक बाँचिस भैया माता द्रौपदी। ऐसे। तो का कथे दुर्योधन? का कथे? अगर तुहर पासा अगर लहुट जाही, हाँ। तो ये पासा लहुट जाही, तुहर मन बर धन्य हो जाही। ऐसे का? एक पासा बाँचे हे, द्रौपदी लान के खेल दे। माता द्रौपदी ला खेलत हे। माता द्रौपदी ला कथे। ऐसे? मोरे रामे गा रामे गा रामे रामे। मोरे रामे गा रामे गा रामे रामे। सुनत हा मोतीराम? हाँ जी। सब पासा ला तो हार गे। हाँ। एक पासा बाँचे रहिस भैया। अच्छा। तो ये मन सोचथे सही में द्रौपदी ल हार देबो तो आ जाही का हमर चीज जायदाद हा। वाजिबन में। अब भड़का दिन, खेल दे, खेल दे ऐसे कहिके। हाँ, हाँ। अब मामा सौकनी धरिस भैया पासा। ऐसे। अब मारिस पासा। पासा पर गे दुर्योधन डहर। दुर्योधन डहर पर गे भैया। माँ द्रौपदी ला हरा गे। माता द्रौपदी ला हार डारिस दाई हो। ओ समय के बात में जे ओ जवान मन देखतेव, तुहर मन के रोए नहीं बनतिस। ऐसे ढंग के जैसे महासभा बैठे रहे, वैसे द्रौपदी ला हार दिस। अउ हारे के बावजूद में का कथे दुर्दासन ला? का कथे? दुर्योधन, हाँ। अरे दुर्योधन! का बात हे? जा पंचाली नुहा हवे। अच्छा, ठीक। ओकर बाल ला धर, खिंचत, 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 खिंचत लान के महासभा में रख दे। लगाओ कर, लगाओ। काय मैं द्रौपदी हँव रे? ते द्रौपदी अस। वाह। आघू म काबर रथस त? मोही ला बतात हे। तोला नहीं कहत हँव भैया। अच्छा। माता द्रौपदी के बात ला कहत हँव। ऐसे का? ए दुर्दासन गिस। हाँ? अउ जाके, अरे द्रौपदी। का होगे? ए पर सुन, राजा के आर्डर हे। बता। तोला जाना फर्ज हे। कैसे? काबर पांडवा मन पूरा हार डरे हे तोला। अरे राजा दुर्योधन के आर्डर हे। हाँ। ते चल। अगर नहीं जाबे, तोला घिरलात, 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 घिरलात। छोड़ तो पहली, पहुंच गे ले, का करना हे बता, बता ना। घिरलात, घिरलात बाल ला धर लिस भैया, ले आनिस। अच्छा। अउ लान के का कथे? का कथे? महासभा म ले आनिस लान के। अरे दुर्दासन! कैसे? माता पार्वती ला लाने हस मोर जंघा में बैठा। माता दुर्पति ले बोलत हे। कहत हे। कि दुर्योधन हा कि जंघा में लाके बैठार दे करके। त का करथे भैया, भीम नी सहे सकिस। हाँ? अरे दुर्योधन, अतका घमंड मत कर। बड़े बड़े राजपति रहिस त लंका असन तो राख हो गए, रावण के रास हो गए। हाँ। ते तोर असन ला कोन पूछे? वाजिब में संगवारी। संभाल के रखबे, हाँ। नहीं तो एक दिन तोर जंघा ला तोड़ के बताहूँ। अउ दुर्दासन ला का कथे, अरे दुर्दासन, हाँ? जे दिन ना तोर दुनो भुजा ल उखाड़हूँ, हाँ। अउ उखाड़ के माता द्रौपदी के बाल लहू में धो। लहू में धो दूँ। अच्छा। त उही बात ला तोला केहेंव मोर भाई। लाभाराम, कैसे? मैं तो मुश्किल कर दिस कहत रहेंव। कैसे हे? बदनाम में मोला डाल दिस कहत रहेंव यार, लेकिन समझा दे संगवारी। अरे तोर ले ज्ञानी तो मैं कम हो गेंव जी। ते काला जानबो पिला हे। यो हो। लाभाराम। ओए। जब हमन आज कहाँ ले आएन? कहाँ ले आएन? भूखे ले। दू रात के रहिस हे एके ठी मंच में कार्यक्रम। सही बात हे भैया, 2 दिन। तबे हा याद रहेन संगवारी। आए? तो भुरकुन में तोला काय केहेंव? डौका केहे। ओ हो। साले उल्टा पुल्टा केहे बर फंस रथस। कैसे? ओइसे नहीं केहेंव जी। कैसे? मस्त एकाध भजन सुना देबे कहे रहेंव। ऐसे का? हाँ, चल फिर सुना। चल भैया। तो राम नाम के लूट हे, तो लूट सको तो लूट। अंत समय पछताओगे, जब प्राण जाएगा छूट। अरे संगत कर ले साधु के, अरे संगत कर ले साधु के, साधु के। भोजन कर ले खीर। खीर। बनारस में डेरा डारे, जब मरना हे गंगा तीर। तो का संगत करबे साधु के, साधु के। अउ गली गली घुमाही, घुमाही। संगत कर ले नारी के, जिंदगी में सेवा के खवाही। तो का संगत करबे नारी के, नारी के। मरे ले दूसरा बनाही, बनाही। संगत कर ले बेटा के, बेटा के। कमा कमा के खवाही, खवाही। तो का संगत करबे बेटा के, बेटा के। तो का संगत करबे बेटा के। जय हो। बहू आय ले लौड़ी धरे कुदाही, कुदाही। संगत कर ले प्रभु राम के, राम के। जीवन सफल बनाही। राम राम। काय भैया? हम कलयुग में आए हन। सही बात हे। हम भगवान से विनय करेन, हाँ। कि माँ के गर्भ में रहतन। हाँ। हे भगवान, हमला कलयुग में जन्म दे दे, सही बात हे भैया। ताकि तोर नाम ला लेबो करके। हाँ, हाँ। लेकिन कलयुग में आके भगवान के नाम ला भुला जाथन। भुला जाथन। अरे माया मोह में फंस जाथन संगवारी। ले चल। चले भैया। लेके जाही, लेके जाही। लेके जाही, लेके जाही, लेके जाही रे। तोला लेके जाही ना। माया ले निकल के तोला लेके जाही ना। माया ले निकल के तोला लेके जाही ना। माया ले निकल के तोला, माया ले निकल के। हाड़ जले तोर बन कस लकड़ी, केस जले बन घासा। केस जले बन घासा भैया, केस जले बन घासा। हाड़ जले तोर भैया। लाभराम। हाँ भैया। अरे जियत ले दाई मोरे, ददा मोरे, भाई सब मोरे। चीज मोरे भैया। है ना? हाँ। हम मोर मोर में मर गए। सही बात है। सुनत हस संगवारी? हाँ। वो काकर मकाम हे? मोर मकान हे। तोर मकाम हे? हाँ। काकर बर बनाए हस? हैं? काकर बर बनाए हस? मोर बेटा बहू बर। तोर बेटा बहू बर। अउ तोर बेटा बहू मर जाही तब? नाती खाही। नाती मरही तब? छंती खाही। छंती मरही तब? अउ परिवार ह खाही। लाभराम, पीढ़ी पीढ़ी आत रबो, जात रबो। सही बात है भैया। जमीन जायदाद उही करे, उही करे रही। हाँ। लाखों करोड़ों कमा, लेकिन जाए के बेर खाली हाथ जाबे। खाली हाथ जाबे भैया। कौड़ी कौड़ी जोड़ जोड़ के महा डॉक्टरी बनाए हन। कौड़ी कौड़ी जोड़ जोड़ के महा लटारी बनाए हन। बेटा बहू के स्वार्थ खातिर अतका धन ला कमाए हन। अरे, ते लाखों करोड़ों कमा यार। फोकट हे भैया। अरे, कोई मतलब नहीं है। सही बात है। तब वो लोग का कथे? तोला लेके जाही रे।